अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। शैतान मल चाह'अलिया का येसुस क्रूस नू खेओस। एन्देरगे ईद मल चाह'अलिया, इदही ख़ोख़ा ओन्टा बहुत कोहाँ षड्यंत्र रहचा। पहें अन्ती शैतान अख़आ लगिया कि ईदिम ओन्टा आखिरी पड़ाव हिके और ईदिम ओन्टा येसुसी आखिरी कोशिश हिके, जो कि पूरे मनवा जातियारिन पाप ही दलदल ती आस छुटकारा चिओस। औंगेम अन्ती येसुसिन एकअम हूँ प्रकार ती चुनौती आलर चि'अलियर, आस गे कोई भी फरक मल पड़ारा। लेकिन आस गे ओन्टा चुनौती बहुत मायने उइयलिया। एकअम ओरतर अगर तम्बासी बारे नू इन्द्रिइम हूँ बाचर चिच्चर येसुसिन, आसी हुलिया पलटा। आस क्वेश्चन ही ऊपर क्वेश्चन और अन्ती इसन नीकिइम हूँ तम्बासी बारे नू इन्द्रिइम हूँ बाचर चिच्चर, आस गोसा मनालियस, नाराज मनालियस। एन्देरगे कि इन्द्रिइम हूँ अचरज काम, इन्द्रिइम हूँ चमत्कार, इन्द्रिइम हूँ आलर ही हित नू काम नन्ना यदि येसुस नंजस होले ओरते गुना मल नंजस। आस हमेशा तम्बासिन याद नंजस। औंगेम नम्है हिन्दी बाइबल नू चितारकी केरकी रई, अगर नीन येसु ख्रिस्तस जब क्रूस नू आसिन ठोकचर चिच्चर और आलर बाचर, अगर नीन धर्मे ख़द्द हिकदय होले हुस्ते गुना किय्या एत्ता। अगर नीन धर्मे ख़द्द हिकदय होले आ क्रूस ती पेंदा एत्ता। इन्ना ता परिवेश नू एकन्ने इदन बओर दने अख़दर, एन तेंगदन निमन। इन्ना ता परिवेश नू बओर दने, अगर तुम बाप का औलाद है, तो वहां से नीचे उतरो। अगर एकअम ख़द्दस तम्बासिन प्रेम ननोस चाहे मल ननोस, यदि एकअम ख़द्दासिन एन्ने बाचर चिच्चर, होले आसी हूँ हुलिया बदलारको कालो। आस हूँ भितरी भितरी सोचआ हेलरओस। येसुस बेसेगा ई दुनिया नू एकअम युवा आलर मल मंजर। येसुसिन गा आ क्रूस नू अरगर तहाँ बअलनर, अगर नीन निम्बासी ओन्टा एकला औलाद हिकदय, होले अस्ते गुना किय्या एत्ता। येसुस गे मालूम रहचा यीशुस गे मालूम रहचा कि एंगा इस्ते गुना एतना मल्ला। ईदिम एंग्है आखिरी पड़ाव हिके, ईदिम हिके एंग्है आखिरी कोशिश। एस्ते जे एन पूरे मानव जातियारिन एन बछाबओन। औंगे यीशुस शैतान ही चालाकी अदिन अख़आ लगियस। शैतान चालाकी ही तम्बस हिकदस शैतान। चालाकी ही तम्बस। पाप ही तम्बस। औंगेम अन्ती यीशुस अख़आलियस कि ई क्रूस ती एंगा एतना मल्ला। ई क्रूस तिम, अर्थात ई मन तिम शुरुआत मंजकी चा और ई मन तिम समाप्त हूँ मन्ना रई। यीशुस आ मन ती बाचस, भद्रे, अयो, आ मन तिम यीशुस बाचस, जम्मा चीज पूरा मंजा केरा। यीशुस बअदस, सब कुछ पूरा हो चुका। नम्है धर्म ग्रंथ ता बअना हिके, नम्है धर्म अगुवर ही बअना हिके, धर्मात्मार ही बअना हिके। ने जे ई मन नू अक्कुन अरका केरकानर, ई यीशुस हिकदस दूसरा आदम। नेकन जे अक्कुन क्रूस नू ठोकचकानर, आस दूसरा आदम हिकदस। एन्दरा हिकदस? दूसरा आदम। एन्देर गे कि पुराने व्यवस्थान अदिन अगर नाम पढ़ओत, असन ओन्टा बहुत सुंदर वाटिका रहचा, बगान रहचा असन। और ई बगान नू ओन्टा मन रहचा, नाम अख़दत। ई मन ती जम्मा चीज समाप्त मंजकी केरकी रहचा, जम्मा चीज खतम मंजकी केरकी रहचा। और ई दूसरा आदम बनअर की यीशु ख्रिस्तास जम्मा चीजन, खतम मंजका चीजन आस पुनः स्थापित नना गजे आस क्रूस नू लटकारदस। औंगेम अन्ती उर्बस पहला मन ती जो चीज समाप्त मंजकी केरकी चा, दूसरा मन ती ईस हर समाप्त मंजका चीजन पुनः ओन्द्रआ चाहचस, स्थापित नना चाहचस। और अन्ती असन मन ही किया ने रहचा? हेवा, पहला हेवा। इसन ई क्रूस ही किया, क्रूस मन ही किया ने तंग्है रई? दूसरा हेवा, माता मरियम पेंदा इज्जकी रहचा। और यीशुस अन्ती आ मन ती, आ क्रूस ती पेंदा एरदस। और आस बअदस, भद्रे, अयो। ई अयो बअना बहुत आलर गे, बहुत आलर बअनर हूँ बेइज्जती शब्द। ईद बेजद्दी ही शब्द मल रहचा अयो बअना आसी। पुराना व्यवस्थान अदिन मेनर की, पुराना व्यवस्थान ता कानून और कायदे अदिन मेनर की, एन्ने जम्मा चीजन अख़अर की नाम अख़दत। पुराना व्यवस्थान नू जो मन्न रहचा, आ मन्न एकासे बर्बादी ओन्द्रा। हेवा ही द्वारा बर्बादी ओन्द्रा। औंगेम अन्ती परमेश्वर, औंगेम अन्ती आ उर्बस और ओन्टा मन्न इजताचस, क्रूस ही मन्न। और ई क्रूस ही मन्न, पहला मन्न जे क्षतिग्रस्त नंजकी चिचकी चा, तितर बितर नंजकी चिचकी चा, कांच बेसे चकनाचूर उज्जना ओक्कनन आलर ही नंजकी रहचा। ई दूसरा मन्न आ छितर बितर अदिनिम ख़ोंड़ओ और ख़ोंड़चा। आ छना छित कांच बेसे मंजकी रहचा, आ कांच अदिन और ओंगोल पुनः स्थापित नंजा, पुनः कमचा, चमकारना कमचा। और अन्ती उर्बस अख़स, ई दूसरा मन्नू नेकन आस ओन्द्रओस, ई दूसरा मन्नू येसुसिन आस ओन्द्रओस, और ई येसुस दिम हर आलर गे मुक्ति ही कारण बनओस। और अन्ती ई मन्न ही किय्या, क्रूस ही मन्न ही किय्या हेवा रहचा, आ हेवन बअदस भद्रे अयो। और इसन ओन्टा मतलब गे बअदस। कोई इसन बेइज्जती मल रहचा आ अयो ही। आ अयो येसुस ही कलपारनन ईरिया। इसन थियोलॉजिकल इम्प्लिकेशन नाम बअदत। ई शास्त्र ने जे पढ़चकनर अबड़र अख़ओर कि ईद ओन्टा रहस्य हिके। क्रूस ही किय्या माता मरियम रई, और क्रूस नू येसुस रअदस। और ई दूसरा हेवा अर्थात मरियम असानिम इज्जकी रहचा। ओन्टा हेवा बर्बादी ही कारण बरचा। दूसरा हेवा ही कारण बर्बादी मला, लेकिन आशीष ख़क्खरा। ओन्टा आदमसी कारण पूरा दुनिया नू, पूरा विश्व नू तबाही ही कारण मंजा मानव जातियर ही। लेकिन दूसरा आदमसी कारण पूरे मानव जाति, पूरे विश्व ही नू आशीष मंजा। औंगेम अन्ती संत पौलुस हूँ बअदस, एन आ क्रूस नू गर्व नन्दन। आ क्रूस नू एन गर्व नन्दन। संत पौलुस दोसरा चीज नू हूँ गर्व नना ओंगालियस। संत पौलुसी तंग्यो आसिन जनम करम चिच्चा, आ तंग्यो ही मइय्याँ हूँ गर्व नना ओंगालियस, लेकिन मल नंजस। संत पौलुस दमिश्क कालालियस, ख्रिस्तीय आलरिन सताबआ गे, और आसी विचित्र प्रकार ही चमत्कार मंजा असन, घोड़ो तुरु खतरदस कादस। आ चमत्कार नू हूँ आस गर्व नना ओंगालियस, लेकिन मला। एन्ने कोहाँ कोहाँ येसुस चमत्कार नंजस, पूरा दुनिया नू अन्ने चमत्कार नू संत पौलुस गर्व नना ओंगालियस, लेकिन मल नंजस। आस एन्देर नू नंजस, आस एन्देर नू नंजस, आस एन्देर नू नंजस, ओन्टा एकला क्रूस नू। आ क्रूस तिम ईस गजे हर चीज रहचा। ईस आसी जिंदगी गे जम्मर ती कोहाँ चमत्कार रहचा। और ई चीजन अन्ती संत पौलुस भली भांति समझारस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो। पहला कुरिन्थियोन नू नाम एरोत, अध्याय 1, पद संख्या 18 नू, जब नाम आ क्रूस नू एरदत, होले आ क्रूस नू नाम ओन्टा मोहब्बत अदिन एरदत। जब आ क्रूस नू नाम एरदत, होले नाम आ क्रूस नू ओन्टा तपस्या अदिन एरदत। जब नाम क्रूस अदिन एरदत, नाम आ क्रूस नू ओन्टा त्याग अदिन एरदत। जब आ क्रूस अदिन एरदत, आ क्रूस नू नाम बलिदान अदिन एरदत। जब आ क्रूस अदिन एरदत, आ क्रूस नू नाम ओन्टा इंसानियत अदिन एरदत। औंगेम अन्ती उर्बस बाचस, ई मन ती, ओन्टा मन ती एन शुरुआत नंजकन, और ओन्टा मन तिम एन अंत हूँ ननोन। कुछ आलर गे ईद मल पचचा, कुछ आलर गे मल पचचा, और क्रूस ही खेअना आर गे बेकूफी नजर बरचा। आर गे बेकूफी नजर बरचा। लेकिन संत पौलुस बअदस, ने जे मुक्ति ही डहरे नू एकनर, आर गे ईद बेकूफी मल्ली, बेकूफ बेसे मल एथरई, ईद आर गे ओन्टा सामर्थ हिके, ईद ओन्टा उर्बसी सामर्थ हिके। दुलारे अयंग बंग अरा भाई बहिन, बेटा बेटी बगारो, अगर नमा गे नमन एकअम हूँ आलरिन गलत समझारनर आलर, अगर नम्है जिंदगी नू दुख विपत्ति बरई, आलर गलत समझारनर, यद्यपि कि नाम गलत मलदत, अन्नु हूँ अगर आलर नमन गलती समझारनर, अगर नम्है जिंदगी नू दुख विपत्ति बरई, परेशानी बरई, उतार चढ़ाव बरई, संकट बरई, मुसीबत बरई, परता बेसे दुविधा समस्या बरई, नमा गे आ क्रूस अदिनिम एरना रई। और आ क्रूस तिम नमा गे ओन्टा संदेश ख़क्खरई, बेटा, बिटी, एंग्है संगे एन्नेम मंजा। एन हूँ ई परिस्थिति ती गुजरारका रअदन। आ क्रूस अदिनिम एरना रई नमा। एका क्रूस नू जे पूरे ब्रह्मांड अदिन, पूरे दुनियन आ मुक्तिदातस कमचस, आ येसुस कमचस। और आस अन्ती इन्ना पूरे मानव जातियर गे आस मुक्ति चिआ गे क्रूस नू बलिदान मंदस। आ क्रूस अदिन एरना रई नमा। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, नाम नम्है ख़द्दर गे बहुत कुछ नन्दत। अगर नाम मल नंजका अयो बबत ख़द्द ख़र्रर गे, होले हो सकता है नमा ख़द्द ख़र्रर आ मुकाम नू, पोल्लोर अड़सा दने एका मुकाम नू अक्कुन रअनर। अगर आर नमन अक्कुन मल समझारनर, निम्है चलते एम मलकम बअनर, हताश निराश मन्ना ही जरूरत मल्ला। यदि नाम नम्है भगना बगारिन, नम्है परिवार तारिन पढ़ाबआ लिखाबआलदत, और उन्दुलता उल्ला नू अगर नमन मल समझारनर, नमा विचलित मन्ना ही जरूरत मल्ला। अगर नाम आस पड़ोस वालारिन पड़सदत और आरिम नम्है निंदा शिकायत अगर नन्नर, विचलित मन्ना ही जरूरत मल्ला। आ क्रूस अदिन एरा और आ क्रूस तिम अन्ती उर्बस बओस। एंग्है संगे हूँ एन्नेम मंजा। अपन आलर एंगन ठोकर चिच्चर, अपन आलर एंगन दुदकारर, अपन आलर एंगन निंदा शिकायत नंजर, अपन आलर एंगन इसन इस्ते इसन गूटी ओन्द्रर। दुलारे अयंग बंग भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, लगे अन्ती नाम हूँ इन्ना आ पवित्र क्रूस अदिन एरोत और आ पवित्र क्रूस तिम अन्ती नाम उज्जा ओक्का गे लूर बुद्धि और सवंग ख़क्खदत नेकअन। आ उर्बस दिम नमा ओर्मर गे मल मुंजुरना सुखेन चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।